500 लेटेस्ट रिमोट कंट्रोल कार्स है। और सारे नए कॉमिक्स भी। मजेदार गेम्स भी है। स्कूल काबर नहीं गेस आज? स्कूल काबर नहीं गए? पढ़ाई लिखाई करना है कि नहीं करना है? अरे तोला जिंदगी में कुछ करना है कि नहीं करना है? दर दर के ठोकर खाबे का? ते का करबे, मोला कुछ समझ नहीं आते। ते फिर आज स्कूल नहीं गए हस रे तेहा? का करबे जिंदगी में, समझ नहीं आते। फेर तोर बाबू देखही, फेर चिल्लाही तोला। हमला जाना च नहीं जिंदगी में स्कूल। का करबे, समझ नहीं आते। जगह जगह ठोकर खाबे तब समझ आही तोला। भैया, ये देला तो पढ़ दे इसका। अरे, अरे, अनपढ़ गंवार मन के चल भाग। भैया। हाँ। ये नाचने ला अंग्रेजी में का कथे? डांस। भैया। फेर का होगे? एका करके बतातेस का? अरे यार, ते अनपढ़ आदमी, अंगूठा छाप काय करबे, डांस वांस अंग्रेजी सीख के ते। चल ओती अपन काम कर, कहाँ का डिस्टर्ब करे बर आ जथे। भैया, एक बता दे भैया। अरे, ते ओती का काम कर अपन अंगूठा छाप, चल ओती। कहाँ कहाँ से आ जथे यार, ये फालतू आदमी मन। अरे यार, कहाँ कहाँ समझ में नहीं आता काम। भैया, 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 एक कनी फॉर्म ला भर देतेस का? अरे यार, कहाँ कहाँ चले आज? इतनी सारी काम बचे हैं। जाओ इधर ले यार, जाओ। ले भैया, एक कनी भर दे, नहीं भैया। और हमारा काम नहीं है जी, तुम ही लोग का काम देखे हम लोग। जाओ भाई इधर से, काम, बहुत सारा काम बचा है इधर। भैया, वो जरा फाइल लेके आए तो। भैया, ते भर दे भैया, नहीं। ले भैया। अरे यार, ये तो पूरा हिंदी में है यार, कहाँ से अनपढ़ गंवार चले जाते हैं। चलो जाओ, जाओ भैया। यही चाहिए इनका। हाँ। ले भैया, भर देते हैं। अरे जा यार, दिमाग खराब मत करो, ऊपर से बहुत काम बचा है, जाओ यहाँ से। ले ठीक है भैया। सुन ना भाई, ये देखे तो वो मैसेज कर देना, नहीं, ये देख, ये देखे तो आगे। अरे यार, मोर से बार बार मैसेज नहीं हो रे भाई, मोर पिक्चर ला देखन दे, सोच भाई। ले ना, ले ना भाई, ले ना। ए यार, दे दादा। उधारी ले। Thank you. ओकर स्पेलिंग बता रे, thank you के। राम राम संगवारी हो। संगवारी हो, हमर ये वीडियो बनाए के उद्देश्य ये है कि जो हमर युवा साथी है, उकर मन से पढ़ाई के रुचि एकदम हटते जाथे। ओमन अभी पढ़ाई ला तो छोड़ देथे, लेकिन जो भविष्य में आने वाले जो दिक्कत है, ओकर बारे में नहीं सोचे। संगवारी हो, हमर ये वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट बॉक्स में पक्का बताओ भाई, और हमर वीडियो ला लाइक करो। और जो नया संगवारी मन हमर वीडियो ला देखत हे, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू और बेल आइकन ला दबा के रखहू, ताकि हमर अवइया वीडियो आप मन ला सबसे पहले मिले। संगवारी हो, बढ़ते हुए कोरोना वायरस अभी बहुत ज़्यादा बढ़त हे, तो अपन घर में रहो संगवारी हो और सुरक्षित रहो। तो आप मिलथन संगवारी हो हमर नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।